श्री विष्णु शतनाम स्तोत्रम नारद उवाच ओं वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलसायनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीपतिं गुरुरध्वजं वराहं पुंडरीकाक्षं नृसिंहं नरकाष्टकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजव्यं नारायणं पदाध्यक्षं गोविन्दं कृतिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं शक्रपाणिं गरापाणिं शंखपाणिं नरोत्तमं वैकुंठं दुष्टदमनं भूगर्भं पिनवासनं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दननन्दनं रामं हयग्रीवं भीमं रुद्रभुवं श्रीनाथं श्रीधरं शिरं मंगल्यं मंगलायुधं दामोदरं दमवीतं केशवं केशिसूदनं वरिण्यं वरदं विष्णुं मानदं वसुदेवजं हिरण्यरेतसंदीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सफलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनसंकाशं सूर्यजूतसमप्रभं मेघश्यामं शत्रुबाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपरूपं च स्वरूपं रूपस्थं संस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतेशं वन्दे भूतमयं विभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहम व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं जपथेर्प्रातरुत्थ्य स भवेर्वैष्णवो नर सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसाधुर्यमाप्नुयात् इति श्री विष्णुपुराणे श्री विष्णुशतनामस्तोत्रं सम्पूर्णम्।